जय झूलेलाल। मुंहिंजो नालो मन्नत अंगवानी आहे। मां 3 दर्जे में पढ़ंदी आहियां। बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे कहाणी। बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे कहाणी। जॾहिं मींहुं करे विस कारा छुटनि छटीअ मां थाने सारा। जॾहिं मींहुं करे विस कारा छुटनि छटीअ मां थाने सारा। करे पुसाए पाणी पाणी बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे कहाणी। जॾहिं उस खां व्याकुल जॾहिं थिए थो उस खां व्याकुल जॾहिं थिए थो उस खां व्याकुल चवे छटीअ खे बांदरमल खुल थिए ऊन्हारे में बि साणी। बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे कहाणी। कुल्हे रखी बंदूक बनाए कुल्हे रखी बंदूक बनाए पुछंदो आहे को त बनाए। कुल्हे रखी बंदूक बनाए पुछंदो आहे को त ॿुधाई। पेके वैशा घर जी राणी। बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे कहाणी। बांदरमल जी छटी पुराणी चैन हंधनि ते आहे कहाणी। करे पुसाए पाणी पाणी बांदरमल जी छटी पुराणी छटी पुराणी छटी पुराणी।